जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ गीतांजलि और स्वागत करत हूँ आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल गीतांजलि सीजी व्लॉग्स में। संगवारी हो, आज हमन मोर साड़ी ला सुमित बाजार में पीकू कराए बर छोड़े हूँ, तेन ला ले बर जात रहेन, त रास्ता में हमन ला एक मंदिर बने हेवय यहाँ, अभी अभी बनत हे संगवारी हो, तिहाँ रुक गे हन दर्शन करे बर। अउ आपो मन ला दर्शन कराए बर मैं ह जात हूँ अंदर मंदिर में। त संगवारी हो, व्लॉग में कंटिन्यू बने रहो और मंदिर के दर्शन करो। बहुत ही सुंदर और भव्य मंदिर है, बाहर से दिखत हे संगवारी हो। मैं तो फर्स्ट टाइम जात हूँ, माँ भी फर्स्ट टाइम जात हे, त देखथन मंदिर ला अंदर जाके। त व्लॉग में बने रहो संगवारी हो। चलो मंदिर के अंदर दी तरफ से जाबो ना। हाँ संगवारी हो, अभी मंदिर के प्रांगण ला आप मन ला दिखात हूँ, मंदिर कैंपस ला। त ये दे कुछ इस तरह से हेवय, अभी मंदिर ह बनत हे। और माँ हर आगे निकल गे। चल कुआ, तू भी आगे जा। त संगवारी हो, ये दे मंदिर ह पूरा बनत हे। कौन से मंदिर है, तेला मैं आगे आप मन ला वीडियो में दिखाहूँ संगवारी हो। हाँ, रखना है चप्पल ला। संगवारी हो, मंदिर के अंदर अब एदे हमन प्रवेश करत हन। आगे आप मन ला वीडियो में पता चलही कि मंदिर ह कब बनिस हेवय, कौन से माता विराजमान हे, तेन ला वीडियो में बने रहो और देखो संगवारी हो। त एदे मेहर आगे हो मंदिर के प्रवेश द्वार के पास, अउ एदे चारों तरफ के नज़ारा कुछ ऐसे हो। घंटी ला बजाथव संगवारी हो, घंटी बजथे संगवारी हो, त ओकर से जेन आवाज़ निकलथे, वाइब्रेशन निकलथे, तेन ह मन ला एकदम शांति करथे संगवारी हो, त एकदम मन ह शांतिमय हो जाथे। त चलो संगवारी हो, मंदिर के अंदर चलथन और एती में ह मेन जो माता हे, तेन मन ला भी आप मन ला दिखाऊँ। सबले पहली मंदिर के चारों तरफ ला अउ ऊपर छत में का का नक्काशी होए हे, का का बने हे, तेन ला मैं दिखा देथव संगवारी हो। चारों तरफ कत्तेक सुंदर दिखत हेवय, तेन ला आप मन खुदे देख सकथा। अब एदे माता के पास चलथन हमन। अउ ये हरे मुख्य माता के मंदिर संगवारी हो। अउ कुहू तको एदे मोबाइल ला धर के आगे अउ वीडियो बनाए ला लग गे, फोटो खींचे ला लग गे संगवारी हो। संगवारी हो, माँ ह एदे मंदिर में चढ़ाए बर पैसा निकाले ला लग गिस। संगवारी हो, कुहू ह एदे दान पेटी में पैसा डाले ला लग गे। अउ एदे ये मेर हेवय दान पेटी संगवारी हो। अउ जय करो। अउ एदे माँ ह भी ओकर पीछे पीछे चल दिस हेवय। अउ एती माता के मंदिर देख सकत हो आप मन। और एदे यहाँ के मुख्य पंडित जी हर आगे अउ हमन ला प्रसाद व्रसाद देही। और कुहू ह टीका वीका लगाए ल धर ले हे। एदे टीका के थाली ए जगह रखाए तेन ला। अउ एदे माता जी के आप मन ला साक्षात दर्शन करावत हव मेहा वीडियो में। कुहू ह हम दोनों के में टीका लगावत हे एदे, अउ पंडित जी प्रसाद लेके आगे। मंदिर कब से बना है महाराज? ये मंदिर 5 फरवरी को प्राण प्रतिष्ठा हुई। जी, जी। मार्च अप्रैल। मैं यूट्यूब में डालती हूँ, तो विशेषकर इसीलिए आई हूँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। जी। 5 फरवरी को दादी की प्राण प्रतिष्ठा हुई यहाँ पे। जी, जी। आप कहाँ से हैं? मैं इस दादी जी का जो मूल धाम है, झुंझुनू धाम। जी, जी। वहाँ से हूँ। जी, बहुत सुंदर मंदिर है पंडित जी। सब माँ की कृपा है। हाँ, हाँ। भव्य दरबार है। भव्य दरबार है, सही बात है। अंदर आने के, आप गए हैं झुंझुनू, गए हैं? नहीं गई हूँ। झुंझुनू इससे विशाल मंदिर है इनका। जी, जी, जी। ये तो एक किस्म से शाखा है। जी, जी। पूरे भारतवर्ष में दादी के मंदिर बन गए। सती। दादी जी, हाँ जी। जी, जी। धन्यवाद पंडित जी। जय दादी। जैसे कि आप मन पंडित जी के मुख से सुने हो संगवारी हो, ए हरे श्री नारायणी सती दादी माँ के मंदिर। अउ एदे एती छोटे-छोटे मंदिर भी बने हेवय संगवारी हो, जिकर अंदर जाना सख्त मना हेवय। ए हरे श्री राम जानकी और लक्ष्मण जी के मंदिर, हनुमान जी भी साथ में हेवय संगवारी हो। त चलो आगे चलथन, आगे कौन से मंदिर हे तेन ला देखथन। अउ ये मंदिर हरे श्री खाटू श्याम जी के मंदिर हरे संगवारी हो। त फिर से आगे चलथन, त देखथन कौन से मंदिर हरे। त ये वाले मंदिर ह संगवारी हो, बाल हनुमान के मंदिर हरे। श्री बालाजी के मंदिर आप मन ला देखे बर मिलही। बालाजी साक्षात मंदिर में विराजमान हे संगवारी हो, जेकर दर्शन आप मन कर सकथव यहाँ आके। त आगे चलथन संगवारी हो, त ये मंदिर हरे शिव पार्वती के मंदिर संगवारी हो। यहाँ पे शिवलिंग हे अउ छोटे-छोटे मूर्ति शिव पार्वती मन के भी विराजमान हेवय संगवारी हो। त फिर से आगे चलथन संगवारी हो। त आगे चलबो त ये तरफ हेवय जतना भी सती माता होए हे, तेकर मन के मंदिर बने हवय छोटे-छोटे, तेन ला देख सकथव आप मन। एमन पूरा सती माता के मंदिर हरे संगवारी हो। त अलग-अलग नाम हे माता मन के, तेन ऊपर में टंगे हे, तेकर मैं वीडियो नइ ले पाए हंव संगवारी हो, तेकर बर माफ़ी देहू। अउ फिर से आगे बढ़थन त एदे अउ श्रद्धालु मन आए हवय दर्शन करे बर मंदिर के, तेन मन खड़े हवय ए मेर। अउ मंदिर के चारों तरफ आप मन ला घूम-घूम के मेहा दिखात हंव संगवारी हो। एती भी अउ माता जेन मन सती होए हे, तेकरो मन के मंदिर ह बने हे संगवारी हो। श्री पूरा सती माता, श्री विरागी सती, श्री जीवनी सती माता, श्री टीली सती माँ, श्री बाली सती, श्री गुजरी सती माँ मन के पूरा मंदिर ह विराजमान हेवय संगवारी हो। मंदिर में विराजमान हे सती माता मन। अउ आगे देख सकत हव कतका भव्य मंदिर हे तेन ला संगवारी हो। अउ हमन ह प्रसाद व्रसाद लेके एदे बइठ गे हन मंदिर में, प्रसाद ग्रहण करत हन संगवारी हो। संगवारी हो, आप मन भी ये मंदिर एक बार जरूर आहू। बहुत ही सुंदर मंदिर हे, भव्य मंदिर बने हे संगवारी हो भाटापारा में। त एक बार आके यहाँ दर्शन जरूर करहू। यहाँ आके बहुत अच्छा लगिस हे ना माँ, बहुत बढ़िया मंदिर बने हे संगवारी हो, जरूर एक बार आहू और मंदिर के दर्शन करहू। एक बार अउ आप मन ला पूरा मंदिर दिखा देथंव। त कुछ इस तरह से मंदिर हे संगवारी हो, त एक बार जरूर आहू। अब हमन जाथन सुमित बाजार और ओकर बाद जाबो घर। अउ संगवारी हो, हमन बाहर निकल गे हन अउ एती आप मन देख सकथव श्री नारायणी सती माता, नारायणी सती माता के पूरा जानकारी एमेर लिखे हवे, कब प्राण प्रतिष्ठा होगे, तेकर पूरा जानकारी हवे संगवारी हो। अब हमन नीचे उतर गे हन अउ आप मन ला फिर से मंदिर के नज़ारा एक बार फिर दिखात हव। मंदिर ह कुछ इस तरह से बने हवय, चारों तरफ से कुछ इस तरह से दिखथे बाहर से। अभी भी मंदिर के निर्माण कार्य चलत हवय। बाहर के, अंदर के तो पूरा मंदिर ह बन गे हवय, लेकिन बाहर के काम अभी चलत हे। हमन तो कर डरेन मंदिर के दर्शन, बहुत सुंदर लगिस ना माँ मंदिर ह। बहुत ही ज़्यादा भव्य मंदिर बने हे, बहुत ही बड़े मंदिर बने हे संगवारी हो। आप मन भी एक बार जरूर घूमे बर आहू, ये मंदिर ला देखे बर आहू, दर्शन करे बर आहू, अउ मंदिर में जाके आप मन ला बहुत ही आनंद आही संगवारी हो। त आज के व्लॉग में अतके संगवारी हो, मिलबो कल एक नया व्लॉग में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सती माँ।